निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। एका ख़ने ती सोशल मीडिया बरचा, एका ख़ने ती इसन इंटरनेट ही सुविधा बरचा, आ ख़ने तिम आलर इसन मने रकम ही सोशल मीडिया नू, चाहे तो आद फेसबुक रओ, चाहे तो व्हाट्सएप रओ, चाहे तो यूट्यूब रओ, चाहे तो ट्विटर रओ, चाहे तो अलग-अलग एन्दराम हूँ प्लेटफॉर्म मनी, आ प्लेटफॉर्म नू आलर इसन फोटो, वीडियो, तम्है कल्चर, तम्है ओन्ना मोख़ना, तम्है एड़पा पल्लिन का तंग्है नलखन कामन का नालना पाड़नन, हुरमी निकिम सोशल मीडिया ही माध्यम ती आलर हुरमी तरार अदिन आलर बीड़नर। एन्नेम लेखा इन्नेन निमन तेंगोन एन कि आदिवासी आलर आर हूँ सोशल मीडिया ती बहुत बग्गे प्रभावित मंजर। नीन एंगन गे मेरा कि एन एकासे सोशल मीडिया ही इस्तेमाल अक्कुन एन नना लगदन एन कटिक साल ती। तो एन्नेम लेखा आदिवासी आलारिन हूँ इसन सोशल मीडिया नू फोटो, वीडियो का आदिवासी ओन्ना मोख़ना एड़पा पल्ली का रअना अड्डा गुट्ठिन का आदिवासी आलर एकासे उज्जा बिज्जा लगनर। अबड़ा हुरमी कत्थन किम सोशल मीडिया नू अक्कु प्रचार प्रसार नन्तारी कातारी का आर ही बारे नू इसन तेंगतारी कातारी। तो इन्ना निमन तेंगोन एन कि आदिवासी आलारिन एकासे झूठा प्रशंसा नन्नर आलर। नीम अख़दर कि आदिवासी आलर बुनियादी आवश्यकता जे बअनर मला, मंडी, अतना पुंदुरना का रअना बसना गही एड़पा, मंडी, किचरी अरा एड़पा। तो इबड़ा दिकिम बुनियादी आवश्यकता हिके, नमा गे बुनियादी चाड़ हिके इबड़ा। इबड़ा निकिम एदनर बा, आदिवासी आलारिन मलका, गरीब, फटेहाल, अशिक्षित, एन्ने एदनर, एन्ने एन्देरगे एदनर। ईद ओन्टे ट्रेंड हिके आदिवासिर ही, ईद ओन्टे ब्रांड हिके कि आदिवासी मन्ना ही ओन्टे पहचान हिके कि आर परता नू रअनर, का जंगली अड्डा नू रअनर, का आर हेद्दे एड़पा पल्ली मल्ला, एन्ने एन्ने कत्थन एदनर। तो ईद ओन्टे आदिवासिर ओन्टे ब्रांड बेसे एदआ बेद्दनर। तो नीम एरा आदिवासी आलर अगर एकअम चुंआ ती, का एकअम ख़ाड़ ता अम्मन ओना लगनर, होले आरिन एदोर कि ई आलर इदा एरा ख़ाड़ ता अम्मन ओन्नर। आदिवासी आलर ही ओन्ना मोख़नन एदनर कि एरा ईर एकासे एन्दरा एन्दरा निरई अतख़ान मोख़ा लगनर, का कांदान मोख़ा लगनर, का एकअम जानवरनन पिटानर की मोख़ा लगनर, का अदिन कुड़ानर मोख़ानर, का बीतानर की एकासे मोख़ा लगनर। अन्ने आदिवासिर ही एड़पा पल्लिन एदनर, एड़पा पल्ली नू हूँ एरा नीम एकासे एदनर कि एड़पा पल्ली हूँ एकदम घासी गुट्ठी ती बंचका, का आदिवासिर ही अतना पुंदुरनन एदनर, अतना पुंदुरनन हूँ आर लंगटा भोंगटा बेसे एथरओर बा। अन्ने ईद ओन्टे आदिवासिर ओन्टे ब्रांड कमचका चिच्चका रअनर। और एकसन की फिल्म गुट्ठी बनी मला, फिल्म गुट्ठी नू गा अमाना कि आदिवासी आलर ही असन फिल्म नू हूँ आदिवासी आलारिन एकदम गरीब गुरबा का एकदम 1000-2000 साल पहले ता जिंदगी बेसे आरिन एदनर अक्कुन ता पुना जमाना नू। नीम सोचा, आदिवासी आलर ही झूठा प्रशंसा नन्नर एकासे कि आदिवासिर फोटो कमओर, वीडियो कमओर, और अदिन are social media नू सजओर, और आरिन आर गरीब एदओर, लेकिन आर अदिन किम बओर कि आदिवासी आलर एन्ने दव आलर हिकनर कि आर एन्ने एड़पा नू रअनर, एन्ने दव आलर हिकनर कि आर एन्ने एन्ने ओन्नर मोख़नर, कि आर इदिम आद सही ओन्ना मोख़ना हिके, इदिम आद सही रअना, आर ही एड़पा एन्ने फटेहाल एड़पा रई, इदिम आद सही चीज हिके, आर ही जे अतना पुंदुरना रई, इदिम आद सही चीज हिके। एन्ने आर अदिन तेंगनर हूँ, प्रशंसा हूँ नन्नर। और अक्कुन इदा चुनाव गुट्ठी बरआली मला 2024 नू, लोकसभा चुनाव अक्कुन हेद्दे मड़चिया केरा। इन्नु गा आदिवासिर ही मने रकम ही प्रशंसा मनो कि आदिवासिर ही कल्चर एन्ने दव रई, आदिवासी आलर ही संस्कृति, सभ्यता, भाषा एन्ने दव रई, एन्ने दव रई कि आदिवासी आलर किम होरमा आलारिन सिखाबअनर। एन्ने बेसे तेंगा हेलरोर। आदिवासिर ही गरीबी ही, आदिवासिर ही अशिक्षा ही, आदिवासिर ही मझी नू अंधविश्वास ही, दोसरा दोसरा आलर आदिवासिर ही मजाक नन्नर। सोचा। और इन्नेला ब्रांडेड मजाक मनी कि नीन एन्दा गरीब रे, अवंदा दिही प्रचार ननोर, नीन एन्दा अशिक्षित रे, अवंदा दिही प्रचार ननोर। सोचा, आदिवासी आलारिन, आदिवासी बअना ती हूँ आलर बछरनर, आदिवासी आलारिन नीम एरदर कि आदिवासी आलारिन बनवासी बअनर। अरे भाई, बनवासी बन जंगल नू, जंगल नू का परता नू, परता नू का मने रकम ही जीव जंतु रई असन, हुरमी रकमे रकम ही ओय रई, का असन हुरमी रकम ही असन जिया जौत रई, एन्देर आद हनी बनवासी मल्ली का? तो अबड़ा बनवासी मतलब कि आदिवासी बअनर, और ईद ओन्टे आदिवासिर ओन्टे, जे कि आतंकवादी आलर रअनर, आर ही ओन्टे ब्रांडेड शब्द हिके ईद ओन्टे। तो आदिवासी आलर झूठा प्रशंसा ननू आलर इतना बग्गे रअनर कि आदिवासी आलर अक्कुन बढ़ना ही बदले नू सोचा। आदिवासी आलर सोचनर कि एंगन आस प्रशंसा नना लगदस, ई जिंदगी नू एंग्है ई जे कमी रई, गरीबी रई, इदी ही नीकिम आस प्रशंसा ननदस होले आदिवासीर ही जे मुन्धारे जे बढ़ना गही सोच मनी, आद असन इजई काली कि ईस प्रशंसा ननदस, इसका मतलब मंजा कि एन ठीक रअदन एन, एंग्है जिंदगी ठीक ठाक रई, एन्ने बेसे नम्है गुसन जिंदगी मनी। तो एन निमन एन इराम एन बआ बेद्दन कि झूठा प्रशंसा जे आदिवासीर ही जे कोहाँ कोहाँ नेता मंत्रीर हूँ नन्नर, आदिवासी आलर ही एतना झूठा प्रशंसा नन्नर, आदिवासीर गने ओक्कनर, इजनर, आर गने ओन्नर मोख़नर, पहें आदिवासीर ही जे समस्या रई मला गरीबी, का आदिवासीर ही मझी नू अशिक्षा रई अक्कुन हूँ रई, आदिवासीर ही जे एड़पा पल्ली ढंग ती मल्ला, आदिवासीर एसन रअनर असन उर्मी अड्डा ओन्ना गे अम्म साफ सुथरा अम्म मल्ला, अदिन नाम होरमा ती अख़दत। आदिवासीर गे ओना मोख़ा गे मंडी मा ख़क्खरई अजम्बा गड्डा नू। आ समस्या जे मेन समस्या रई, अदिन आर नुड़आ गे आदिवासीर ही झूठा प्रशंसा नन्नर। और आदिवासीर ही झूठा प्रशंसा ती बछरना रई, एन्देर कि आदिवासीर गे एन इराम बअदन एन कि आदिवासी आलारो नीम अपन जे निंग्है गे जे बुरा सोचनर मला, निंग्है उन्नति नू जे बाधक रअनर मला, एकर तर के निंग्है उन्नतिन एरा मा बेद्दनर, अन्ने आलर ती सावधान रअके। और आदिवासीर होरमा जे झूठा प्रशंसा ननू आलर हिकिन, आरिन नीम चिन्हके, एन्देर कि झूठा प्रशंसा ननू आलर नम्है जे आदिवासी आलर ही जे उन्नति विकास मन्ना रई, आ उन्नति विकास नन मा ननोर आर। नम्है गरीबी ती का नम्है जे उसन मलका अत्तु ती आर गे कोई मतलब मल्ला। बस आर गे तम्है बई ती जे गपड़ गपड़ बअनर, आ गपड़ गपड़ बओर और प्रशंसा ननोर बई ती। पहें आर नमा गे नलख मा ननोर। आदिवासी आलर गे आर नलख मा नन्नर। आदिवासी आलर ही जे क्षेत्र नू सड़क मल्ला, आर सड़क मा कमतोर, अम्म मल्ला आर अम्म जोगाड़ मा ननोर, मंडी ओना मोख़ा गे मा ख़क्खरई मंडी जोगाड़ मा ननोर, स्कूल कॉलेज मल्ला, स्कूल कॉलेज हूँ मा जोगाड़ ननोर। पहें अक्कुन आर आदिवासी आलारिन आर कमी, बदहाली, गरीबी, बेरोजगारी नुम आर आदिवासीर ही प्रशंसा नना लगनर। तो झूठा प्रशंसा एतना घातक हिके आदिवासीर गे, और झूठा प्रशंसन मेनर की आदिवासीर नेकाम गे हूँ मुर वोट चिचिनर। तम्है जे वोट ही शक्ति रई, अदिन are control नन्ना ही शक्ति रई, अदिन हूँ आर मा हनी नन्नर। और झूठा प्रशंसा नू बरअर की आदिवासीर आर मुन्धारे सोचआ पोल्ला हेलरनर। एरा लगदर कि अक्कुन एकासे इसन आदिवासीर मइय्याँ दुख बिपैत अक्कुन आजादी ख़ोख़ा नू अजम बग्गे बरआ लगी। विस्थापन गा उर्मिन ती कोहाँ दुख हिके, बांसवाड़ा राजस्थान नू असन, अक्कुन असन विस्थापन मन्ना ही इल्चका असन बरचा केरा। और राजी ही कोड़ा कोड़ा नू आदिवासीर गे मने रकम ही असन दुख रई, लेकिन आ दुखन गेच्छा नन्ना ही प्रयास मा ननर की आदिवासीर झूठा प्रशंसा नन्नर कि आदिवासीर एन्ने दव जिंदगी, आदिवासीर एन्ने दव ओन्ना मोख़ना, आदिवासीर एन्ने दव एड़पा पली, आदिवासीर जंगल नू रअनर, एन्दा दव रअनर, एन्ने आलर सोचनर। पहें आदिवासीर चिन्हना हिके कि आदिवासीरिन जे भी आलर झूठा प्रशंसा नना लगनर, आ झूठा प्रशंसा ती आदिवासीर गे बछरना रई। अगर एकअम ओरतस झूठा प्रशंसा नना लगदस, आस कभी भी आदिवासीर ही भलाई नन्ना ही मा सोचोस। यही दिन अंजकरा के औंगे एन ईराम एन बआ बेद्दन कि झूठा प्रशंसा ननू आलर ती आदिवासीर गे गेच्छाम रअना हिके। आदिवासीर ही असली समस्यान अगर आर मुंजना ही कत्था मा कमआ लगनर, अदिन खतम नन्ना ही कत्था मा कमआ लगनर, होले आर आदिवासीर ही सिर्फ झूठा प्रशंसा नन्नर और आदिवासीर ही वाह वाही आर इसन लुटनर। औंगे आदिवासीर गे चाड़ हिके कि तम्है जे असली समस्या रई अदिन समाधान नन्ना ही कत्था मा कमअर की आदिवासीर ही झूठा प्रशंसा नन्नर, आर ती बछरके की रअके। तो एन इसन की मेन निमर वीडियो नेरा गे होरमारिन धइन बअदन, जमारिन जोहार, जय मूल निवासी।